हमारो भुजंग महाराज, हमारो गुरुवर्य उत्तम महाराज से गुरुभाऊ, मारा गुरुभाऊ। संत महात्मा के, काय सांगू संताची तोरी, पायाची वान पायी भरी। छोरी एक वेळा जर मायरेम चली गी, ओन कसेरी डर रेनी। जो आज म झुमकाती मायरेम आई छू, एवढी जो मार गुरुबंधू छ, मार जिव्हाळार लोक छ, संत महात्मा कोई ते पाहिजे। एका जातीचे रे बा, आबाळ्या गबाळ्याचे काम नव्हे। कारण अनिल, हा। याच देही याच डोळा, भोगिजे मुक्तीचा सोहळा। वा। करतानी आज तेरवीर कार्यक्रम। हा। गोपीचंद लालू पवार ये बापून आज 13 दन वेगे आणि एन एक पुत्र छ। संत महात्मा को, पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। वा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। हा। आजेरो नामदान आणि अन्नदान। हा। एक मनक्यान अन्नदान पुराय तो 72 कोटी यज्ञेर पुण्याई घडच। हा। करतानी राजूसी यज्ञ जसो पाची पांडव किदे। वा। ओरो थोडा आज यज्ञेर कार्यक्रम पार पडो। आणि अनिल, हा। आजी आपणे फुटेदारती एक महाराज आयवाळो छ। तेलंगणारो आयवाळो छ। हा। आबार आपणे हुडियाग एक महाराज बोलन, ओर काही नाम मन मालम छेनी। अशोक महाराज। सज्जन हो, म ओतरा कोई ज्ञानी पंडित ज्ञानी छेनी। तम एक सागर छो, म एक नाला छू। तम मास्तर छो, म विद्यार्थी छू। काही चूक बोले जाय तम पदरेम ले लीजो। तम मारी याडी बाप छो। मनक्या कतीतरी कमी छ। वा। कतीतरी कमी छ। हानू करतानी म कार्यक्रम करेवाळो छू। हा। कतीतरी म कमी छू। वा। कारण म सेर पाव दर्शन लेन, हा, मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। कदाचित चूक भूल वेजा, हा, तम पदरेम ले लीजो आणि कार्यक्रम पार पाडजो। सर्व संतांसी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसुनिया। देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे। आसोनी संसारी जीवे करी वेदशास्त्री उभारी बाह्य सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा घरे। गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा मातोश्वरी की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। श्री काकड शेवली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। पहिला नमो गौरी, दुजा गौरी गणेश, तिजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। सद्गुरुनाथ महाराज की। तोर हाग मारू सगुणा। करेवाळ चैतन्य महाशक्ती। वा। बाले बाले वास करेवाळ, चार खानी अन्नदान पुरायवाळ। हा, तू या। लबाडेवाळ, जगाडेवाळ, हसाडेवाळ, बोलायवाळ, चलायवाळ तू। तू या तू। आहो। हा। कारण अनिल। हा नी। नानक्या सो गण छ। कुणसो? दी टुकेरो। हा, कनी। संत को आधी गण मिला, रंगरूप नाही त्याला। वा। पार्वतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हता गण। महादेव आणि पार्वतीचे लग्न लाविले त्याही गणा। गाडी टेरिंग हातेम रखाड अनिल। हा। RTO घणे छ। हा, छ नी। कागदपत्र ओके रखाड। हा। लोक फाईल मारच गाडीन। वा। हा। लायसन छेनी आपले। लायसन छेनी। हा। कागदपत्र हाते घर भुलारेच। हा नी। हा। हा। RTO जागे जागे छ। जरूर छ। जर कागदपत्र ओरिजिनल न रे। गाडीन हात देतो। हात देनी। हा। लगातच ऑफिस। हा। डायरेक्ट। हा, मागच्या बेस खडात केलं। हा। हाव नी। कारण हा। दी टुकेम गण बोलन कार्यक्रमे सुरुवात। 25 मिनिट दिने, ज्यादा छेनी। हा, 5 मिनिट वेगे तार। हा, वेगे। हा। शिवधारी शक्ती ना मेल मारो हगरे। ए भोला। अनिल। हा। गण वेगो। वेगो गण। हा। हा। गण। वेगो। भजनेन सुरुवात। आब लागी। सरकारी भाग वेगो। वेगो, आब पिक्चर चालू वेगो। हा। हा। फुलात फूल जायचे, प्रेमात प्रेम आईचे। फूल में फूल है लेकिन गुलाब जैसा नहीं। हाव, साधु तो दुनिया में हजारों है। अरे बाप। पण सेवालाले सरीक एक ही छेनी। राम रहीमे सरीकेर घाटो छेनी। हा। म उंदुन आंध्रा कार्यक्रमेन गो। गो, गो। हाव। हाव। पर तेलंगणा गो। गो। लोक दाढीर गाठ मार मेले। वा। महाराज। हो। रामराव महाराज भेटच कला मन। हा। हा। कुणसे दन भेटरोच। कुणसे दन भेटच। दितवारी मंगळवारी। हा। हा। संत बकम वेगे। वेगे, वेगे। संत बकम वेगे। भक्ती सारू काही जण कर लिदे लो। हा, चले गे। झोक जमो कोनी। हा। 85 वर्ष भूको चलो गो साधू। जरूर चलो गो। तपस्वी रामराव महाराज। हा, हा। बाल ब्रह्मचारी। हा। अन्नेर कन कोनी लिदो। जरूर रे। समाजेन अंगारा लिंबू पुर्या बाल बच्चा दिनो। दिनो, दिनो। अरे बीमारी हजार। हा। औषध एक। एकच। बीमारी हजार। पण औषध एकच। ओसो डोकरा मळेनी। हा। हा? वा। मळच? मळेनी, मळेनी। हा, राजूदास लक्ष्मण जाधव। हा, रिवाळो ब्राह्मणवाडा। हा, ईज भाऊ बोलायच म्हण। वा। हा। हा। करण वर्षामध्ये 21 रुपयार मानधन ढोलकीवाळे। जरूर। म्हणजे ढोलकीवाळे तो ज्यादा। हा, वो ना तो बाबू, वर। हा, हा। करण अनिल, हा। कलमे बकम छ। हा। कलमे? बकम छ। बकम कलमे जगेम छ। हा। हा हो। हा रे। पण काय कामी छेनी। छेनी रे, छेनी। संत को मरावे परी कीर्ती रूपी उरावे। ई बापूर कीर्ती। हा। चौक चांदणी। वा। पेणीम लोक आधे सोगे। सोगे। हरगे नी? हा, नी, चले गे नी। पण तरी बी हा, हा, देख, हजर छ। हजर छ। जरूर छ। हा? हा, वर कीर्ती यात्रा कर। भीमा धर्मी हातेरी काल, पुढे गोळी साधा झाला मारी। हो, संजय प्रल्हाद चव्हाण कोणी? हा, रे बाळो। हा, जांभळी तांडा भाऊसाहेब 51 रुपये अनिल। हा। कलमे बकम लगायलो। भीमा धर्मी हातेरी कलम। कुठं कोणी साधा झाला याडी। हा। धर्मी लगाई रे कलम। वा, वा। कुठं कोणी साधा झाला। वस कलम छ कती? कती छे रे? हा? थोडी। हे? हा, हा। आंबा बकम छ। आंबा खूप छ। पण दसरी रेट। वो रेट। दसरी रस खाओ। वर भाव वेगळे। इलम खाओ। हा। नीलम खाओ। हा। काजू खाओ। बदाम खाओ। ए? हा, हा। खूप कलम। हा। हा। भीमा धर्मी हातेरी कलम। शुद्ध बीजा पोटी। अरे रसाळ गोमटी। आंबट चिंबटच्या पोटी। जन्मे चोटा न चोटी। आता फरक। हा। 12 वरस वेगे याडी लक्ष्मीना। वा। हा। खाळे फरक र। आबेर लक्ष्मी थांबच 12 वरस। हा, हा। वाता चाल जाव 2 वर्ष। हा। निपाणा। हा। बोडी तो पीळ जराच। हा। कतीच काय छे नी कत। हा, प्रभु रतन राठोड। हा, अरे हो। हा, जांभूर नाई हमार मामा सामुती, सरपंच साहेब सामुती 21 रुपया मानधन छ, हमेन थाळी वाजार सहकार्य करणो छ। हा। कारण अनिल, हा। 12 वरस। वेगे। हा, डोंगर बळ सारी। लोक देखत। आत्मा बळ। कुण वळख रे राम। निकळो दन। रोज ढळत। तोन भेनेरो जीवाळा कत। मळत। हा। हा। कारण हा नी। बाल बच्चावाळी बाई कन धर्मणी याडी जावं। जावं तो आडो। बाई आडो छेडलेला। हा। पण एक दन मी ओन भीमा नायक कोनी को लक्ष्मी। ए लक्ष्मी। हा, हा। लगावणी करून सेवा भाया जन्मेन आवचा। आवचा, आवचा। पण याडीन बाप वसेच आवचा। महाराज लोक बी आतेच आवचा। महाराज काय? महाराज लोक बी आतेच आवचा, मोहन भ्या। ये घोळ करते इंटरेस्ट म्हणले। हे? हाव। हम काय आसाराम करायचं का? हा, हा। याडीन बाप आचे जर रे, हा, तो शुद्ध सेवा भाया जन्मेन जरूर आवच। हा, शुद्ध बीजा पोटी पकत। हा, हा। फळे रसाळ गोमटी। हा, आंबट चिंबटच्या पोटी जन्मे। चोटार चोटी संत लोक लागे। आणि हाव। आबेर याडी बापे पण जनार याडी बापे फरक का पडो? को बा, का पडो तो? का पडो? को? होतच तोच फरक। हाव, को वेरो छ। हा, हा। हाव नी। याडी देखती बाप दारू पिवा नाही। ए भरा, सेवा भाया करो हो तू भरा। ए बोल भैया बोला। याडी बाप देने वाला। आणि याडी बाप असेच आव। असेच आव, असे। याडी जर टीव्ही दिटी, हा, हा। बाप पिलेन जगेम फरस। जरूर फरस। सेवा भाया जन्मेन को आहे। कसे मरे ना वाळ सकाळी। हा। हाव। जन्मेन जर लारवी येतो। हा, ते याडी बाप लागी। भक्ती करण्याआधी। हाव। जोड पाहिजे वागण्याची। शेती पिकवण्याआधी। हा, मालिश पाहिजे शेतीची। हाव। त्याच्यात वा। हुनियारी माताजेर फुलसिंग पिता। हाव। एकलो नेता जन्मेन आये तो। हा, हा। हा? 11.5 साल चीफ मिनिस्टर। हाव। लोक 2.5 वरस तो सरपंच रे देनी। रे देनी, रे देनी। माजी बणास माजी। माजी बणाना के तो सणार सणार भाजी पत्रे परती वड जाव शिलापे परती। जरूर। लोक निवडन बी लावच। हा, हा। गलाल बी लगावच। आणि गलाल बी आणि साटान बी दबावच आणि जमीन बी वेचावच। जरूर। जग छई। हाव। कॉम्प्युटर जमानो छ। जग जनार्दन छई। जग हुशार वेगो छ नी। हाव। हा, हा। भीमा धर्मी हातेरी कला। 55 गावडी। हा। हा? वा। 1300 तांडेर लोक। गोळा किदो। छोडतानी। हा। भीमा नायक तपेन गो, रामजी नायकेर छोरा। जरूर चलो गो। हा। हा। अन तप किदो अनिल। वा, याडी घर जप किदी। याडी घर जप किदी। वा। सेवा भाया जन्मेन आयो। जपे तपेरो सेवा भाया। जपे तपेरो सेवा भाया। जरूर आहे। आसो साधु समाजेन मळ कोनी। मळेवाळो छेनी। अरे उको भूत ना भविष्य। जर चार कार्य वेगे जगे मानी। चार कार्य चार। पहिलो। मंदिर। दुसरो। बाई मूर्ती। तिसरो। सांग धजा। चौथो। कळस। आसो चार कार्य करजो भिया। वा। अन जेर बाद मरजो। मरजो, मरजो। हा? हा। लोक नामेती वळखच, नामेती। जरूर रे। जर तू 10-20 वरस ग्रामपंचायतेम आयो, हा, तो लोक तोन पंचायत समितीन हुब करिये। जरूर करिये। जिल्हा परिषदेन हुब करिये। हा, हा। पण लोक जर चावळेर दाणानी फिचन देखली ते ग्रामपंचायतेम, जरूर। तो टांग पकडन होटो खींचच। हा। हा? हा नी। कारण, हा, सेवालाल महाराज सरीको संत, तपेशी रामराव महाराज सरीको संत जगेम छेनी। ए, मळाई कोनी। सारी देश हिंडे अनिल। हा, पण मळेवाळो छेनी। ओसो संत मळेनी। वा, वा। हा, हा। हा। बापर सुयारी पुतळा रे। ए खरा। बापर सुयारी पुतळा रे। रामराव बापू आयो जन्मेला। सारी जगेना रे गोमाला। चालू विषय में विलास बाबाराव पवार। हा। एर सामुती 21 रुपयार मानधन, रेवाळो पिंपरी। एर सामुती 21 रुपयार मानधन आहे जानील। हा। देखलं? हा। जन्मही पौर्णिमार दन। आणि मरण बी पौर्णिमार दन। हा। वा। आसो संत मळच? मळेनी, मळेनी। मळेनी। हा। हुनियारी माता देरो फुलसिंग पिताई। जन्मेले हमारो नायक नेता। अरे वा, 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 वा। 11 साल मंदिरो बाबा। वा, वा। आहा, आसो कार्य करन गो अनिल। हा। हा, संतोष साहेबराव चव्हाण। हा, ब्रह्मदेवरो श्राप केनच। हा, बताव तो। वा। बात लगे 2 मिनिटं। हा, बताव। नेमकं तो सुरुवातीचं। सुरुवात व्हायचं। हा नी। हा? हा। वताय साई घरात जाऊन मग। वा। हा। आता झालं बरं। हा, वताय साई जाऊन नी। हा। आणि हा, हा। भीमा धर्मी हातेरी कलम। हा, सुटे कोनी सात जलम। एक कलम मळगी आपणेन। हा, वेगी बहुनी। हा, वेगी बहुनी। हा, मस्त। कलमे आचीच। हा। हा। वा। आणि हा। नानकीस वात कूचू म। कधी? नानकीस। हा। हा, हो। हा, हा। कलमच। हा। आज। हा, हा। पण सेवा भाया। हा। याडी आणि बापेर सेवा का किदो? हो। हा? खरे दैवत याडी आणि बाप छ। जरूर छ। एवढी गीताम कच, कुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। अरे, ई कार्य याडी बापेर छ। जरूर छ। बलायवाळो केर सारू बलायचं? हा। की ओरी बापेर आत्मान शांती मळे सारू। जरूर, जरूर। हा? हा। डॉक्टर एक छ। हा। बीमारी अनेक छ। अनेक छ। आणि बीमारी परी आपणेन सुई गोळीर वापर करेर छ। जरूर करेर छ। आज काय एके बीमारी लोक आहे नी अनिल। हा, हजारो। हजारो बीमारी। हा, पण डॉक्टर पण एरो टूप येन लगायर छेनी, ओरो टूप ओन लगायर छेनी। मनक्या परत सुई वापर। हा। न तो धोको छ लोई माई। हा नी। हो। हा। कारण अनिल, काई रे? नानक्या याडी बापेर भजन बोलू छु। हा। हो। काई छ? याडी विना रे बाबोरी झाय। मला कोणी ना दोना, राजा विना। साधू मला कोणी ना दोना। ए, याडी विना रे बाबोरी झाय। बेटा मला कोणी ना दोना, राजा विना। आहा! याडीरी माया रे बापेरी छाया। मला कोणी रे को। धोते पग दोन। ई देख बापे। हा। आहा। हा नी। आणि हा। आसे देवा मळेनी तोना। भाई बोला। याडी बापेरी पुण्याई जाय। कमी पडेनी तार कुटुंबेला। याडी रे बापेरी जाय। साधु मळा कोनी रा बोला, बिरा, बिरा। हा, विजय गोपीचंद पवार। अच्छा, हा, अरे वा, हा डोकरा छोरा। हा, बापू, एर सामू 21 रुपयार मानधन आय छ। हा, याडी बापेर भजने बद्दल। हा। आणि हा नी। याडी दी पग। आणि बापेर दी चार पग। हा, हा। चार धाम तार घर छ। जरूर छ। रिकामा कशाला फिरता रे, तुझं गावच नाही का तीर्थ? लागो। हा। हा। काही काम जगेम फरीची। हा। याडी बाप खरे दैव छ। जरूर छ। चलता देव पूजले यारो, फतरो से क्या काम? हा। जितना जितना आत्मा पूजे वो भी शालिग्राम। जरूर। फतर पूजन से भगवान मिलता, मही भी पूजिए पहाड़। पहाड़। जरूर। याडी री माया रे बाबेरी छाया। हात जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सुरुवात करू तमार कना। हा, हा, हा। भूली चुकी माफी मांगू समाजेना। वा भाई वा। मारो टाइम मारे पुरता वेगो भेना। हा, हा, हा। ईज मागणी छाता। ईज मागणी छाता देवा। तमार गामेर कीर्ती अमर छ भेना। बडे हुशे दीदी महाराज आय छा तमार गामेर जना। शांत चितेती लाभ लीजो भेना। वा भाई वा। नी तो गोरमाटी होळी परबाती बोळे जाजो ना। काई हात कोनी लागा तमार। MD डॉक्टरे कन दी टूप छ भेना। एक रातडो न एक धोळो जना। वा भाई वा। रातडेती बचच, धोळेती सोवच भेना। पेशंट कचप सोजा, डॉक्टरे हुड्या हुशारी जमेनी जोना। हे भिया। मोदी घोळ घाल। जय हिंद, जय भारत, जय सेवा।